होनी बधे आउ बापार गोटा मु त सब मु करबी आ तू जागा नबु नुह कोठु आइलु बे तू मु कोठु आइली तू जोठु आछ मु सेठु आछ कोन अल्लाना हटु नाइ म मा पेटरु एटी भाउज मुह संभाली कथा करो कथा हाड होउची हाड होउची जति टिके सोडा मिसाई दे चुप करो सुनो मो कथा सुनो अच्छा सुनो कागज पत्र जहाँ लिखाई ताके बदल हबो किंतु तम सामने भाई जे दुखी मरी जाए ताहाले से जगह तमर है ए मो स्वामी काई मरे बा सही बाड़ी बसा मरुनी मो स्वामी के रहबो तो स्वामी मरनी बाड़ी बसा एटी भाउज हम मुह संभाली कथा करनो हां होइता नै बिति चित्ता काटे को बैठो ए चित्ता काटा लाई जम्मा काट रे सोळा अरे बापा जते रोगरे पइला तू ससुर पुओ कोउठी कलु हां सोळा हमें भइता माइतो देखो सब झाड़ा मुत सब सफा करछु हां तू बा सोळा देंगी सुराट दादन करतल आउ एइना आज्ञा सोळा छतरी खिया एटी बड़ भाई सबरे